बेमेतरा अउ सरगुजा जिला ला बने व्यवस्था के सेती राष्ट्रपति के हाथ ले मिलिन सम्मान अउ पुरस्कार। प्रदेश के बेमेतरा अउ सरगुजा जिला ला राष्ट्रपति ह सबसे बढ़िया भूमि प्रबंधन बर राष्ट्रपति पुरस्कार से सम्मानित करिन हे। ये सम्मान के रूप में दोनों जिला के कलेक्टर मन ला प्लेटिनम प्रमाण पत्र प्रदान करे गिस। बता देन कि ये जो प्रमाण पत्र दिए जाथे, वो एखर सेती दिए जाथे कि जौन भी जिला में उहाँ के जमीन के रिकॉर्ड के साथ-साथ खसरा, भूमि प्रबंधन, नामांतरण जैसे सारा सुविधा अगर ऑनलाइन तरीका से हवय अउ ओमा कोनो किस्म के विवाद नहीं होवत हे, तब ये पुरस्कार कोनो जिला ला दिए जाथे। कलेक्टर पदुम सिंह एल्मा ह पुरस्कार ला ग्रहण करत किहिन कि बेमेतरा जिला में पाछू 2-3 बछर ले राजस्व संबंधी रिकॉर्ड ला लगातार सही करे के प्रयास करे जात रहिस हे। अइसने प्रयास सरगुजा जिला में घलो करे गे हे, जिहां आदिवासी मन के जमीन के रिकॉर्ड ला नवा सिरा से पूरा दुरुस्त करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ये दोनों जिला ला राष्ट्रपति पुरस्कार मिले के सेती बधाई अउ शुभकामना दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।